नमस्कार प्रणाम। हमके सैर लाल यादव वो सबके गोड़ छू के गोड़ लगतनी और आज पहला सोमवारी है और सावन के ढेर सारा शुभकामना रहो सबके। और ये सावन देखी कितना शुभ रहा कि सोमवारी से ही शुरू भइल सावन। लेकिन का करब, बिना हरि कृपा तीर न डोले, बिना हरि की कृपा के कोनो काम ना होला। और ये कोरोना काल आज कहीं ना कहीं मंदिर से लेके मस्जिद तक हर जगह भगवान के भी क्वारंटाइन कर दिले बा। तो बस और एगो और विशेष बात खातिर हम लोग सबकी वीडियो बनावत तनी कि हमनी के भाई अजीत हलचल जी के आज माता जी के काल पुण्यतिथि बा, लेकिन हमनी के ओकरा के नइखी सब मनावत। ऐसे जे कोरोना काल में डिस्टेंस दूरी बनावल बहुत ज़रूरी बा एक दूसरे खातिर, एक दूसरे के रक्षा खातिर। तो बस हमहू आवेला रहनी ही, लेकिन अब मनते नहीं खे तो आदमी घर में ही मना लेता, आपस में जे भी बा अपन ओकरा के लेके मना लेता। न तो हर कलाकार वो माँ के आशीर्वाद लेवे खातिर उस जगह पर ज़रूर जाले अजीत भाई के घर पर, और हमहू आइले। लेकिन अब की हमनी के नइखी जा मनावत, ऐसे कोनो कार्यक्रम लिखे हो। तो बस वो माता के स्वर्ग में जगह हमेशा रहे, बस यही कामना करे के बा हमनी के। और माँ के प्यार आशीर्वाद हमेशा हमनी के स्वर्ग से ही मिलत रहे। बस हम यही कहे खातिर वो लगे नहीं। बस दिल से प्रणाम रहो सबके और सावन के ढेर सारा शुभकामना रहो। लव यू।